कम शुरू कयो आहे साईं त हीउ जेको खैराती अस्पताल वारो त तव्हां हिन में छा महसूसु करे रहिया आहियो? काफ़ी वक़्तु गुज़रियो आहे हिनखे। अल्हम्दुलिल्लाह साईं, असां शुक्र अल्हम्दुलिल्लाह था कयूं त असांखे जेको डोनेशन मिले थी। हाणे ग़रीब माण्हू आहे त उहो अस्पताल में कीअं वञे, काॾे स्टोर ते कीअं वञे, कहिड़ी दवा ॾे। असांखे अलाह जी महिरबानी सां उनखे दवाऊं बि था ॾियूं। 30 रुपया फ़ी 25 जा वठंदा आहियूं, उहे दवाऊं असां फ्री ॾींदा आहियूं। अल्हम्दुलिल्लाह अलाह जी महिरबानी सां असांजो हले थो कमु। अलाह जो दुआनि सां वरी अॻिते बि हलंदो इंशाअल्लाह, ऐं पूरो एतमाद में असां इंशाअल्लाह वठंदासीं। हींअर तव्हां जेको आहे मेडिसन बि फ्री तव्हांजो था? जी जी साईं, मेडिसन जो असांखे डोनेशन मिलंदो आहे। पोइ अल्हम्दुलिल्लाह कुझु पंहिंजो परचेज़ कंदा आहियूं, कॾहिं कीअं करे उहो अल्हम्दुलिल्लाह असां मेडिसन बि ॾींदा आहियूं, सीरप ॾींदा आहियूं, प्रूफिन टेबलेट आहे या पोनिसान आहे, सभु ॾींदा आहियूं। अल्हम्दुलिल्लाह जेको बि आहे उहो तव्हां ॾींदा आहियो पंहिंजे तरफ़ां इलाइक़े जी तरफ़ां ॾींदा आहियूं इंशाअल्लाह। कल्ह साईं घणा मरीज़ हुया? कल तकरीबन 84 मरीज़ हुए। 84। डॉक्टर कहिड़ो हुयो कल्ह? कल अब्दुल वहीद आबाद था। ऐं अॼु डॉक्टर कहिड़ो आहे? अतीक रहमान मेमन। अतीक रहमान मेमन। अॼु हिन वक़्तु ताईं तकरीबन असां 46 मरीज़ अची चुका आहिनि। अञा कमु हले थो पियो? स्टार्ट हाणे थियो आहे अञा? जी जी हले। अञा हले जो कमु। अञा टाइम पियो आहे, 7 बजे ताईं आहे कमु। सही। रहमान जे पासे को भगवान जे पासे को रहमान।